तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक नवा वीडियो लेके, जेन में मैं खेलत हूँ अपन स्क्वाड के साथ में BR rank match. अउ गाइस, एती बार तो हमन लग चुके हवन नेक्सटेरा मैप, अउ हमन उतरत हन गाइस टरबाइन के साइड में, काबर गाइस एती बार आर्सेनल लूटे बर ना जावत हन हमन हा। हाँ, टरबाइन में काबर आर्सेनल हवय ना, तभी बर्फ वाले अभी ना, OB 46 update आए ना, तेकर हिसाब से बर्फ वाला छोड़े ल पड़थे भाई। तेकर बाद ना हमन ये आर्सेनल ला ना लॉक कर सकत हन, अनलॉक कर सकत हन, ओकर टोरे के बाद अपन लूट कर सकत हन भाई। तेकर सेती हम सीधा उतरथन आर्सेनल में। तो भाई आगू में तो मोला एक बंदा मिल चुके हे, जेन बंदा मैं काफी ज्यादा डैमेज दे दे हूँ भाई। अटक गए, गेम अटक गए, मोर गेम अटक गए। अबे भाई, गेम अटक गे रिहिस यार। भाई यार, गेम अटक गे रिहिस, फोन मोर। गेम नहीं अटके रिहिस भाई, फोन अटके रिहिस हे। कैच नहीं कर दिस ना तो खाए मर चुके हम हैं। गाइस, यही यार अटक गए थे भाई, तेकर सेती मैं मर जाता हूँ कई बार, बहुत बार मरे हूँ भाई मैं। तो चल कोई बात नहीं गाइस, अभी तो मोर पूरा स्क्वाड में अभी जिंदा हवय, मैं और मरे हूँ, काबर के मोर टीममेट मन अभी रिवाइव कर दी मोला। देखथन भाई, बंदा सामने तरफ रहिस हवय। देखथन भाई, कथी जात बंदा, कथी हे तेन। भाई, पाछू तरफ भी कोई बंदा अभी यार फोड़िस हवय लोकेशन वाले ला। बंदा भग गइसे लगत भाई मोला, बंदा भग गइसे लगत हवय भाई, बंदा भग गए रिहिस हे। त भाई, एथी बार उतर चुके हन गाइस मैं फिर से टरबाइन के साइड में, काबर गाइस अभी कोई बंदा यहाँ नहीं है और इस बंदा तेन भग चुके हैं भाई। तो गाइस, यहाँ तो मैं उठा ले हूँ भाई, ए मेरन मैं भाई उठा ले हूँ स्नाइपर एक ठन, और एक ठीक AK-47 रखे हूँ भाई, जो कि ये पड़े रहिस ना, तेन ला उठाए हूँ। और सामने तरफ बंदा रहिस भाई, तेन ला मोर टीममेट हा गइस ना, बंदा मेरन वही बंदा है, जेन बंदा मारिस मोला, तेने बंदा मोर टीममेट ला मारिस हे भाई। और बंदा सामने में ग्लू लगाए हे, डैमेज दे बंदा ला, भाई बैलेंस के पड़िस बंदा ला डैमेज। भाई डैमेज, बंदा काफी ज्यादा डैमेज हवय, बंदा ऊपर सीधा रश करूँ मैं, चाहे बंदा कोनो कोंटा में घुस रहे। भाई बंदा के लोकेशन मोला पता हवय, बंदा के लोकेशन मोला दिखत हवय आइरिस के वजह से। तो कोई बात नहीं गाइस, बंदा ऊपर सीधा रश करबो हमन अंधाधुन। तो भाई बंदा सीधा अंदरे में हो सकत हे, अंदर में। तो भाई बंदा मेडी मारत रहिस हे मेरा, अब बंदा तो नॉक कर दे हूँ, पूरा फिनिश भी कर देता मैं। तो कोई बात नहीं गाइस, मोर तो बंदा पूरा फिनिश कर दे हूँ मैं, एक किल हो चुके भाई सही मोर। तो गाइस अभी तो लो, एक किल हो चुके हैं मोर अभी। ए मेरे BSK 3 भाई एक बंदा है। भाई डैमेज दिस भाई मोर, काफी ज्यादा डैमेज दिस बंदा, कथी है तेन। भाई बंदा मेरे फाइट करत हे भाई। भाई बंदा फिर अंदर घुसर गए। भाई अंदर बंदा है बंदा। भाई डबल स्नाइपर रखे मैं मुँह। अबे भाई बंदा डैमेज नहीं पड़िस। भाई बंदा ऊपर से डैमेज दिस भाई, लेकिन बंदा डैमेज नहीं पड़िस यार, बंदा लेकिन मोला मार दिस भाई यार। चल कोई बात नहीं गाइस, मोर टीममेट हवे मेरन, बंदा मोर टीममेट नॉक कर दिस बंदा ला, अब फिनिश भी कर दिस पूरा। और गाइस मोर टीममेट मन तो एमे अच्छा से गन रखे भाई, M40, SVD, Kar98, triple chip. तो कोई बात नहीं गाइस, तो भाई सही मोर टीममेट मन रिवाइव करे ला आ चुके हवे दिल में। अब भाई चार बंदा रहिबे, इतना फास्ट दिल में रिवाइव होथे भाई, देख ले अभी इतना फास्ट रिवाइव होवत हे, चार गुना भाई, चार बंदा में चार गुना रिवाइव होत भाई, इतना फास्ट। देख भाई इतना जल्दी होहूँ मैं रिवाइव, देखिए आधा रहिस भाई, इतना जल्दी मैं रिवाइव हो गया हूँ। स्क्वाड में रहिबे भाई जल्दी, इतना जल्दी रिवाइव होथे। तेकर सेती अपन जेन भी तुँहर टीममेट मन जैसे मरही ना एक झन, त अपन स्क्वाड में रिवाइव करिहा ना भाई, जल्दी रिवाइव हो जाही। अब तो टीममेट मन एक झन बंदा बस सही रहिथे मन, अब जेन मर रहिस तेन ह हो जाही, जल्दी हो जाही। तो वो फिलहाल तो ऐसे भी एक बंदा उतरे हवय अभी अभी, और टीममेट एक अउ टीममेट हवय, दू बंदा हवय मेरन। एक बंदा ऊपर तो भाई ये मेरे भाई मोर दोस्त मकड़ी फेंक दे हवय। अब बंदा नॉक हो चुके, दूसरा बंदा फेर आइसे मेरन, वो बंदा नॉक हो चुके भाई। बंदा पूरा पहले पूरा फिनिश करथन, ओकर बाद वो बंदा के लूट ला लूटथन। एमे तो मैं मिल चुके हो भाई अभी एक समेट अउ एक शॉटगन दू नाली। तो भाई थोड़ा मेडी मार लेथन, मोर HP पूरा थोड़ा कन हो गिस भाई। अउ मैं भाई उतरते साठ भाई से जोने में उतरे हूँ, काबर के मैं थोड़ा थोड़ा बहुत ज़्यादा लूट रहिस ना। एमे एक समेट छोड़ के मैं एमे कार98 ट्रिपल चिप के उठा ले हूँ। तो गाइस, ते में अच्छा खासा थोड़ा लूट है भाई। मोर मेडी बस नहीं है, तो मेडी थोड़ा अपन टीममेट में मांग लेता हूँ। ओकर बाद चलथन भाई सेफ जोन में, काबर के गाइस एमे जोन में रहना हमला भी जरूरी नहीं रहिसे। तो भाई एती बार तो भाई बंदा मन काफ़ी ज़्यादा हवय, लेकिन बंदा मन भाई ऊपर सामने तरफ हवय, लेकिन हमन एमे हवन पाछू तरफ। भाई सामने तरफ बंदा हवय, घर के ऊपर में बंदा है भाई, बगल में भी बंदा हवय। तो देखथन भाई कुछ बंदा मन ला, मारे ट्राई करथन बंदा मन ला। अभी 33 बंदा लाइव हे भाई अभी भी, और सिर्फ अभी हमारे एक किल हवे अभी भी। तो भाई सामने में बंदा हवे घर में, ए घर में हवे भाई, भुरवा घर में हवे बंदा, काफ़ी ज्यादा बंदा है, तीन चार बंदा हवे, पूरा स्क्वाड हो सकत है भाई। सामने में गुलाल लगे, गुलाल पर फेंकथन भाई। बंदा नहीं दिखत है भाई, ऊपर में बंदा है आगे भाई, एक बंदा नॉक करे भाई, बंदा महू ल नॉक कर दिस भाई मेरन। भाई मोर टीममेट सामने में, ए भाई देखत है, टीममेट रिवाइव नहीं है भाई, पहले अब फाइट करना जरूरी है। देखे मर गए नहीं ओखर चक्कर में भाई, ऐसना टीममेट भाई मोर खतरनाक टीममेट। पहले किल जरूरी होथे भाई। कमेंट के बताओ भाई अपन के, तुहरो में होही इसने टीममेट तो भाई कमेंट करके बताओ। हमर टीममेट भाई, हम खुद इसने टीममेट हैं भाई, हमर पूरा टीममेट इसने अच्छा है, महू इसने हूँ। मोर पहले किल ज्यादा देखता, किल देखता पहले शुरू में भाई, और किल मिल जथे ना फिर भाई टेंशन नहीं रहे, बंदा बाद में का रिवाइव होत रही, ऐसे सोच के हम मारथन भाई बंदा मन ला। तेखर से हम पूरा स्क्वाड में जल्दी जल्दी मर जाथन हमन स्क्वाड मन। तो गाइस सहित में फिर से रिवाइव हो चुके हैं हम। और गाइस सामने में पड़े है भाई एक बॉक्स, ते थोड़ा लूटथन। और मोला मिल चुके हैं मेरा SKS, और सामने में 2 लेवल के भाई बैग पड़े है, वो रिपेयर किट पड़े है, तो दोनों ला मैं उठा ले हवे मेरन। तो भाई देखथन थोड़ा बहुत आऊ बैग पड़े 2 लेवल के भाई, पाछू कोई बंदा मारिस हे, आप थोड़ा बहुत डैमेज दिस मोला, लेकिन एचपी थोड़ा ज़्यादा कर दे कम। और ऊपर बंदा ऐसे लगत मोर बैनर के ऊपर में, जो कि वो बंदा मन मारत हे भाई ऊपर ले, वो दे ऊपर तो बैनर गुलाल लगिस हे, पीछे गुलाल लगिस हे ऊपर में। तो बंदा ला मारे ट्राई करूँ भाई, मोर में आयरिस हवे भाई, वो बंदा डैमेज खात हे जोन में, लेकिन मोर में डैमेज नहीं पड़त हे बंदा ला भाई, बंदा तो नहीं डैमेज पड़त हे यार। तो छोड़थन बंदा ला, पहले कवर में जाथन, कवर में भाई बंदा आथे, एक बंदा पाछू तरफ ले भाई, बंदा सीधा हेडशॉट 207 के परिस बंदा ला, पूरा ओखर किल पूरा पहले लेथन, कोई किल चुराना कमी नहीं है भाई मेरन मैच में। तो पहले मोर दू किल तो हो चुके भाई अभी तक मोर। अब भाई थोड़ा बंदा में लूट करथन भाई, लेकिन बंदा दे ऊपर वाले मारा मत भाई, तन समस्या है। तो गुलाल पहले लगा लेथन आगू में, ओखर बाद बंदा ल मारबो भाई, थोड़ा देखबो कौन निकलही, बंदा तो निकले हवे भाई। एम नहीं जात बंदा ऊपर, बंदा ऊपर एम नहीं जात भाई, लेकिन छोड़थन बंदा ल, चल छोड़थन, बंदा ऊपर एम नहीं जावत है भाई। चलथन सेफ जोन में। और गाइस इधर तो आ चुके हैं मैं यहाँ जिपवे के साइड में। फिर बंदा काफ़ी ज़्यादा बंदा है भाई मेरा, मोर फोन अटक गिस, लैग कर दिस भाई। ये भाई इतना ज़्यादा लैग करत फोन हमर, अभी भी सिर्फ 10 बंदा अउ बचे भाई। बंदा एक बंदा हवे, बंदा डैमेज दे हवे काफ़ी ज़्यादा। बस बंदा सोनिया बन चुके हैं, बंदा नॉक है, बंदा पहले पूरा फिनिश कर देता मैं। अब भाई 3 किल हो चुके हवे मोर अभी, थोड़ा लूट कर लेता मैं मेर ले मैं। और सामने तरफ भी भाई काफ़ी ज़्यादा बंदा हवे, जो कि लड़त बंदा मन है। एक बंदा काफ़ी ज़्यादा डैमेज दे मैं, ग्लू लगा लिस बंदा है भाई, एक अउ बंदा है भाई, बंदा नॉक करे मैं। अबे भाई बंदा नहीं दिखत हे भाई, रिवाइव हो गया का बंदा हा? अबे मेरे भाई लूट बॉक्स से दिखत भाई, बंदा किल चुरा लिस का कोनो मोर भाई, कोनो किल चुरा लिस से लगत मोर ऊपर भाई यार, किल चोर तक कमी नहीं है यार। धुन बंदा रिवाइव हो गया, पता नहीं है मोला, रिवाइव हो गया धुन मारी भाई बंदा है भाई, गुल्ला फोड़त हे। अबे ट्रक, मॉन्स्टर ट्रक भाई, अबे मॉन्स्टर ट्रक भाई यार, क्या यार, तीन ठक गुल्ला बर्बाद कर दिस पूरा। ए भाई टीममेट, खतरनाक टीममेट है मोरो भाई। चल गाइस, सात बंदा लाइव है भाई अभी भी, अब मोर 3 किल होए। अब भाई बंदा एक बच्चे की, इसलिए अपन संगी रिवाइव करे गए शायद भाई। डैमेज दे बंदा ला, हेड मारे है बंदा ला भाई, बंदा नॉक हो चुके हैं। और ये बंदा पूरा फिनिश करथन, ओकर बाद लूट करथन बंदा मेरा। नहीं, सिर्फ पांच बंदा आवे भाई। अबे सिर्फ एक बंदा अउ बचे भाई, एक बंदा जो मोर टीममेट बंदा मार दिस, लेकिन बंदा एलिमिनेट हो गया भाई जोन में। तो हो चुके गाइस हमारा ये मैच बुइया। तो गाइस अच्छा खासा किल के साथ हमारा मैच बुइया होइसे और फाइट भी अच्छा होइसे। तो देखथन हमला कतक प्लस मिलथे राउंड में, ये मैच में कतक प्लस मिलथे हमला देखथन भाई। तो गाइस अभी तो हीरोइक के 1 स्टार पहुंच चुके हैं मैं। हाँ, एमा मोला 41 के प्लस मिलिस भाई, अच्छा खासा किल के साथ में, भले 4 किल होइसे लेकिन अच्छा खासा फाइट मैच रहिस भाई। तो गाइस आप मन वीडियो अभी तक देखत हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दो, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो भाई, और कमेंट करके बताओ गाइस आप मन ला वीडियो कैसे लगिस। तो गाइस अच्छा रहिस मैच है, काफ़ी शानदार मैच रहिस भाई, लेकिन 4 किल होइसे हमारा, अच्छा खासा किल होइसे। तो गाइस यही रहिस भाई आज के वीडियो, तो मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।